पहला पहला प्यार के पहला मुलाकात हे, का कहौं कैसे करौं समझ नहीं आत हे। मोर हिरदे मा उठे हिलोर पिया धीरे धीरे, धीरे धीरे मचावत हे मोरो जिया धीरे धीरे, मोरो सपना होवत हे सिंदूरी पिया धीरे धीरे। ले शुरू होगे मया के कहानी, एक हे दीवाना, एक हे दीवानी, ले शुरू होगे मया के कहानी, ले शुरू होगे। झुकी झुकी आँखी मा जाने का खुमार हे, चुटकुन हाँसी मा मया बेसुमार हे। का कहौं का हवे इन दूनों के दिल के हाल, सैकड़ों सैकड़ों मन मा उठत हवे सवाल। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, एके ठौर म जाना हे। जाना जाना हे ना तोर दिल के तीर तीर, मोला जाना हे ना, जाना जाना हे ना तोर दिल के तीर तीर, मोला जाना हे ना। गाड़ा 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 बधाई, काबर कि हमर गाना जाना जाना हे ना आज 1 करोड़ ले ज्यादा पार हो गए, 1 करोड़ व्यूज ले ज्यादा पार हो गए। अउ ये व्यूज अइसने चलत रहे, ये आंधी ला थमना नहीं चाही। अउ आप मन के मया दुलार अइसने बगरात रहो। छत्तीसगढ़, एमपी, अभी सुने में आथे कि जम्मू कश्मीर में भी ये पिक्चर लगही, तो बहुत बहुत बधाई, बहुत बहुत धन्यवाद। और मैं पूरा टीम, ले शुरू होगे मया के कहानी के पूरा टीम ला बधाई देवत हूँ और जम्मो जनता जनार्दन ला बधाई देवत हूँ। सब्बो गाना हा मिलियन क्लब में शामिल हो गए हे। हम आए हन अनुपमा मिश्रा मैम से मिले बर, इंटरव्यू वगैरह ले बर। जैसे आप सब मन जानत हो कि 1 महीना ज़्यादा हो गए ले शुरू होगे मया कहानी पिक्चर, जैसे आप सब मन जानत हो, तो मैम से मिले ला आए हन। देख सकत हो वाइट वाइट होइस हे मैम, बैठे पूरी तरीका से, है ना, वाइट वाइट हो गए भी आए हन मैम के ऑफिस में। देख सकत हो कुछ इस तरीका से व्यू वगैरह है, है ना। तो नरेश भाई भी है, देख सकत हो यहाँ भी ला। तो संगवारी भाई हो, देख सकत हो ये अनुपमा मिश्रा मैम के ऑफिस हे, ये तिफरा के ओवरब्रिज के ही आसपास है, ठीक है ना। आप मन ला मैं एड्रेस बता दे हूँ, अगर आना चाहत हो तो आ सकत हो मैम से मिले बर। वैसे तो संडे के ही मैम खाली रहिथे, ठीक है ना। तो ये कुछ इस तरीके से व्यू है और आप मन ला चलो दिखाता हूँ थोड़ा दे साइड के व्यू वगैरह देख सकत हो ये, है ना। ये कुछ इस तरीका से व्यू वगैरह है। ये ओवरब्रिज है, है ना, ओवरब्रिज के सामने ये देख सकत हो मैम के ऑफिस है। देख सकत हो। गाना गाथे म तो कोनो दो राय नहीं कि बहुत अच्छा गाना गाथे, बहुत अच्छा आवाज के धनी है, पर अतका सुंदर देख सकत हो मैम के ऑफिस।